नमस्कार जय माँ माणिकेश्वरी आपण मानके स्वागत कर दीप्तिस किचन ओडिया रे। आज देखन मुई ना रसुण भाजुचे। आपण माने भाबुथिबे मुई रसुण काजे भाजुचे मलिकिना। आपणकर घरे जदि काहाके ठंडा कासी बेले आपण ई रेसिपी थरे घरे निश्चय बनेकिना देखन खेले बहुत ही आपण के आराम मिलबा। आमे तो कंचा रसुण खाई नहीं पारो हेतिका ताकि किछि डिफरेंट करिकिना खेलेगा भल हेबा। ई रेसिपीटा एक्चुअली आम जेजेमा मनकर दिने ई रेसिपीटा बहुत बनौथिले ओ पिला छुआ मन के खाबा के दौथिले। आपण गोटे चामच सरसों तेल नेबे और सेनो गोटे पिंच लूण पकेबे और टेस्ट चेंज करबा लगी दुईटा सुखला लंका पकेबे और किछि रसुण रो चोपा काढ़िकिना सेटा के नेबे। देखन एबे मोर रसुण बहुत बढ़िया भाबरे भी गला ना। एबे आमे एटा के गरम गरम भात सांगरे एका खामा। भात सांगरे खेले टेस्ट भी चेंज जीवा और खाबा के भल लाग। आपण थरे रेसिपीटा घरे निश्चय बनेकिना देखन बहुत ही भल लागबा। और आपण के जदि मोर रेसिपीटा भल लागुचे प्लीज लाइक एंड सब्सक्राइब करि नेबे।